नमस्कार दर्शक बंधु आदि न्यूज को आपण को स्वागत। आमे आज सुभद्रा योजनार पंचम किस्ती टंका विषय आलोचना करबा जहाँकि वर्तमान सबुठारु बड़ खबर। तेबे दर्शक बंधु सुभद्रा योजनार पंचम किस्ती टंका प्रदान को नहीं वर्तमान बड़ अपडेट सामना को आसी। एसत आज हिताधिकारी खाता को मध्य टंका आसी। तेबे सेमानक खाता को केते टंका आसी, केउ माने पाइबे, कहार टंका अटकी पारे, कौन करिले टंका शीघ्र मिलिबो, ए सब किछि जानिबा पई वीडियो को शेष जाय देखंतु। वीडियोटी भलो लागिले लाइक कमेंट शेयर करबा को भूलिबे नै। सेपरि चैनल रे नुआ थिले चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस करंतु। तेबे चलंतु आरंभ करबा आजर संपूर्ण खबर। तेबे दर्शक बंधु सुभद्रा योजना होची ओडिशा सरकारଙ୍କର विशेष फ्लैगशिप योजना। ए योजनार मुख्य उद्देश्य होची महिलाओं को स्वावलंबी कराइबा, आर्थिक भाव सेमानंकु सशक्त कराइबा और ग्रामीण अर्थनीति को शक्तिशाली करबा। এই যোজনাରେ ସରକାର ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 4ଟି କିସ୍ତି ଅର୍ଥାତ୍ 20,000 ଟଙ୍କା ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଖାତାକୁ ଦେଇସାରିଲେଣି ବା ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିସାରିଲେଣି। କାରଣ ଏହି ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରତିବର୍ଷ ମହିଳାମାନେ 10,000 ଟଙ୍କାର ଆର୍ଥିକ ସହାୟତା ପାଉଛନ୍ତି। ଏହି ଟଙ୍କା ପ୍ରତିବର୍ଷ 2ଟି କିସ୍ତିରେ 5,000 ଲେଖାଏଁ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଖାତାକୁ ଆସୁଛି। ମୋଟ 5 ବର୍ଷରେ 50,000 ଟଙ୍କାର ସହାୟତା ମିଳିବ ବୋଲି ସରକାର ପ୍ରଥମରୁ घोषणा करिसेंते। तेबे सबुठारु बड़ गुरुत्वपूर्ण कथा होची ए टंकाटी डीबीटी माध्यम रे सीधासलख हिताधिकारी बैंक खाता को आसीताए। मझिरे कोनोसी मिडिल मैन कोनोसी एजेंट किबा आपनकु कोनोसी अधिका टंका देबाकू पड़े ना। यही समस्या मध्य आपणकर नाही। तेबे योजनार लाभ पाइबा पई ऑनलाइन आवेदन प्रक्रिया आरंभ होइतिला जहाँकि एप्रिल 30 तारिख जायतिला। ଏହି ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା ଏପ୍ରିଲ 30 ତାରିଖ ଯାଏ ଚାଲିବ ବୋଲି ମଧ୍ୟ ପୂର୍ବରୁ ଘୋଷଣା କରାଯାଇଥିଲା। ମଝିରେ ସରକାର କହିଥିଲେ ଏହାକୁ 5 ଦିନ ଆଉ ବଢ଼ାଇବେ ବୋଲି, କିନ୍ତୁ ଏହାକୁ ନ ବଢ଼ାଇ 30 ତାରିଖରେ ହିଁ ସୀମିତ ରଖିଥିଲେ। 30 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା ଚାଲିଥିଲା। ତେବେ କୌଣସି ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ଯେପରି ଏହି ଯୋଜନାରୁ ବଞ୍ଚିତ ନ ହେବେ ତାହା ସରକାରଙ୍କର ପ୍ରାଥମିକତା ଥିଲା। ତେଣୁ ଏପ୍ରିଲ 1 ତାରିଖରୁ ଏପ୍ରିଲ 30 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁମାନେ ଆବେଦନ କରିନଥିଲେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ନୂତନ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା आरंभ होइथिला। एतसत पूर्वरु जो माने अप्लाई करि पार नथले किंबा जे हिताधिकारी आवेदन कोनोसी कारणरू रिजेक्ट हो जाइतला सेमानकु एथर नुआ सुजोग दैथिले सरकार, जहाँकि वर्तमान शेष हो सारिछे। तेबे आवेदन करबा पई हिताधिकारी माने ऑनलाइन पोर्टल माध्यम रे किंबा ऑफलाइन रे ग्राम पंचायत ऑफिस सीएससी सेंटर गुडी को फॉर्म नै अप्लाई करि परिबे बोली सरकार सूचना दैथिले। ए पर्यंत 4टी किस्ती अनेक लाभार्थी खाता को आसी सारी। याफल घरोई खर्च हो, छोट व्यवसाय, पिलांको शिक्षा, चिकित्सा और अन्य काम महिलाओं को सहायता मिलसी। अर्थात वर्तमान पर्यंत जो 4टी किस्ती टंका 20,000 टंका हिताधिकारी खाता को आसी, जहाँ कि विभिन्न उपाय महिला मानू साहाय्य करुछि एवं सेमानकु एक सशक्त महिला भाव में गढ़ी तोली। एबे समस्त नजर रही पंचम किस्ती उपरे। केबे पंचम किस्ती टंका आसीबो, केउ माने पाइबे, केबे पाइबे, केते टंका पाइबे, एभली अनेक प्रश्न हिताधिकारी मनरे अछि। किंतु वर्तमान चर्चा जोर धरिछि कि एही टंका आसी सारिछि। एही किस्ती आसीबा पूर्वरु पुणी थरे हिताधिकारी खाता को टंका आसीछि, जहा कि आज अर्थात मे 4 तारिख रे हिताधिकारी खाता को टंका आसीछि, जहा को नै समस्ते भाबुचंती, अनेक हिताधिकारी भाबुचंती कि एहा होछि पंचम किस्ती टंका। किंतु से केउ टंका आसीछि, केउ माने पाइबे, से विषय आगे टिके आलोचना करिदबा, तापर आमे पंचम किस्ती आडकु जिबा। तेबे दर्शक बंधु सुभद्रा योजनार जो वंचित होइथिबा 1,23,849 जन हिताधिकारी को आज सरकार टंका देइछन्ते। अर्थात एही टंकाटी पंचम किस्ती टंका नुहे। एही टंका होची जो माने पूर्वरु आवेदन करथिले, जो माने पाइनांती, जो माने चतुर्थ किस्ती पाइनांती, कोनोसी टेक्निकल कारण पई जो मानकर सुभद्रा टंका कटि जाइतला, सेही मानंकु आज सरकार टंका प्रदान करिसंती, जहाँकि 1,23,849 जन हिताधिकारी एथिरे सामिल अछंती। एने उप मुख्यमंत्री प्रभाती परिडा तांको सोशल मीडिया एक्स हैंडल मध्ये ए सूचना देइथिले पूर्वरु कि हिताधिकारी को टंका मिलिबो मार्च। तेबे हिताधिकारी को टंका मिलिबो जहाँकि मे 4 तारिख अर्थात आज जो टंकाटी मिलिछि। तेबे उप मुख्यमंत्री घोषणा अनुसार जो माने योग्य हिताधिकारी होइतिबे एवं कोनोसी कारणरू सेमानक खाता को टंका आसे नथिबो सेही माने ही टंका पाई परिबे, जाकि मु वर्तमान कहूतिली। तेबे योग्य हिताधिकारी मध्यरु 1,23,849 जन हिताधिकारी को आज टंका प्रदान
କରାଯାଇଛି। ଏଥିସହିତ ମାନଦଣ୍ଡ ଅନୁଯାୟୀ 1 ଏପ୍ରିଲ 2026 ସୁଦ୍ଧା 21ରୁ 60 ବର୍ଷ ମହିଳା ସୁଭଦ୍ରାରେ ପଞ୍ଜୀକରଣ କରିପାରିବେ। ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସରକାର ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିବେ। ଏବେ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ନା ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା କେବେ ଆସିବ? ଏହା ତ ସ୍ପଷ୍ଟ ହେଲା କି ଆଜି ଯେଉଁ ଟଙ୍କାଟା ମିଳିଛି ସେଇଟା ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ନୁହେଁ। ଏଇ ଟଙ୍କାଟା ହେଉଛି ଯେଉଁମାନେ ପୂର୍ବରୁ ଟଙ୍କା ପାଇନାହାନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ, ଯେଉଁମାନଙ୍କ ଖାତାକୁ ଟଙ୍କା ଆସିନି, ସେମାନେ ଏହି ଟଙ୍କା ପାଇବେ, ଯାହାକି 10,000 ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଏହି ଟଙ୍କା ସେମାନେ ପାଇପାରିବେ। ତେବେ 10,000 ଟଙ୍କା କେଉଁ ଉପାୟରେ ପାଇବେ, କେଉଁମାନେ 10,000 ଟଙ୍କା ପାଇବେ, କେଉଁମାନେ 5,000 ଟଙ୍କା ପାଇବେ, ସେ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିଦେବା। ତେବେ ସରକାରଙ୍କ ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଯେଉଁମାନେ ଯୋଗ୍ୟ ବିବେଚିତ ହିତାଧିକାରୀ ହୋଇଥିବେ ସେମାନଙ୍କୁ 2026-27 ଆର୍ଥିକ ବର୍ଷରୁ ଯୋଜନାର ଅବଧି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 2ଟି କିସ୍ତିରେ ମୋଟ 10,000 ଟଙ୍କାର ସହାୟତା ମିଳିପାରିବ। ଅର୍ଥାତ୍ ସରକାର ଏଠି 10,000 ଟଙ୍କା ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଖାତାକୁ ଆଜି ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ସେହିପରି ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା କେବେ ଆସିବ ସେ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ତେବେ ଏଇ ଯେଉଁ ଟଙ୍କାଟା ଆସିଲା ସେଇଟା ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ନୁହେଁ, ଆପଣମାନେ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଯାଇଥିବେ। ତେବେ ମିଳିଥିବା ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ସରକାରୀ ପ୍ରକ୍ରିୟା ଶେଷ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଅଛି। ମେ ମାସର 2ୟ କିମ୍ବା ଶେଷ ସପ୍ତାହରେ ଏହି ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ସରକାର ଛାଡ଼ିପାରନ୍ତି ବୋଲି ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି। କିନ୍ତୁ ଏ ନେଇ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଏଯାବତ୍ କୌଣସି ଘୋଷଣା ସଠିକ୍ ଭାବରେ କରାଯାଏ ନାହିଁ କି ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା କେବେ ଆସିବ। ପ୍ରକ୍ରିୟା ଚାଲିଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯାଞ୍ଚ କରାଯାଉଛି, ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରାଯାଉଛି। ସରକାର କ୍ଷେତ୍ର ପରିଦର୍ଶନ ପାଇଁ ଅଧିକାରୀଙ୍କୁ କ୍ଷେତ୍ରକୁ ପଠାଉଛନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ଆପଣଙ୍କର ଜିଲ୍ଲାକୁ, ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତକୁ ସରକାର ଲୋକ ପଠାଉଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ବିଷୟରେ ସବିଶେଷ ତଥ୍ୟ ନେଉଛନ୍ତି। ଏହିସବୁ ସରିବା ପରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରକ୍ରିୟା ଶେଷ ହେବ, ଯେଉଁମାନେ ଯୋଗ୍ୟ ବିବେଚିତ ହେବେ ସରକାର ସେହିସବୁ ଜିନିଷକୁ ନଜରରେ ରଖିକି ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିବେ। ତେଣୁ ଆପଣ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ସରକାରୀ ସୂଚନାକୁ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ। ସରକାରଙ୍କର ଯେଉଁ ସୂଚନା ରହିଛି, ଗଣମାଧ୍ୟମରେ ଯେଉଁ ଖବର ପ୍ରସାରଣ ହେଉଛି, ଯାହାକି ରହିଛି କି ମେ ମାସର 2ୟ କିମ୍ବା ଶେଷ ସପ୍ତାହ ଆଡ଼କୁ ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ଆସିପାରେ। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ଏନେଇ ସରକାର କୌଣସି ସଠିକ୍ ତାରିଖ ଘୋଷଣା କରିନାହାନ୍ତି, ତେଣୁ ସଠିକ୍ ତାରିଖ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇନାହିଁ। ଯଦି ସବୁ ତଥ୍ୟ ଯାଞ୍ଚ ସମାପ୍ତ ହୋଇଯାଏ ତେବେ ଟଙ୍କା ଡିବିଟି ମାଧ୍ୟମରେ ସିଧାସଳଖ ଆପଣଙ୍କ ଖାତାକୁ ଯିବ। ଏଥିରେ କୌଣସି ଅସୁବିଧା ନାହିଁ ବା କୌଣସି ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ତେବେ ସୂଚନା ମିଳିଛି ଯେ ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ସହ କିଛି ନୂଆ ଲାଭାର୍ଥୀଙ୍କ ନାମ ଯୋଡ଼ାଯାଇଛି। ଯେଉଁମାନଙ୍କର ଫର୍ମ ପେଣ୍ଡିଂ ଅଛି କିମ୍ବା ପୂର୍ବରୁ ଯେଉଁମାନେ ଟଙ୍କା ପାଇନାହାନ୍ତି, ସରକାର ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଟଙ୍କା ଦେଇଥିଲେ ସେଥିରୁ ଯେଉଁ ହିତାଧିକାରୀ ବଞ୍ଚିତ ହୋଇଛନ୍ତି ଏବଂ ଟେକ୍ନିକାଲ ସମସ୍ୟା ପାଇଁ ଯେଉଁମାନଙ୍କ ନାଁ କଟି ଯାଇଥିଲା, ଏଥର ସରକାର ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଏହି ଯୋଜନାରେ ସାମିଲ କରିଛନ୍ତି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସରକାର ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିବେ ବୋଲି ସୂଚନା ରହିଛି। ତେବେ କେତେ ଟଙ୍କା ମିଳିବ? ଏବେ ଯେଉଁ ଟଙ୍କାଟା ମିଳିଲା, ଆଜି ଯେଉଁ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଟଙ୍କା ମିଳିଲା ତାହା ତ 10,000 ଟଙ୍କା ଅଲରେଡ଼ି ମିଳିଗଲା। ଏବେ ଯେଉଁ ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ମିଳିବ ସେ କେତେ ଟଙ୍କା ମିଳିବ ଆମେ ସେ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ତେବେ ପୂର୍ବରୁ ଯେପରି ସରକାର ପ୍ରତି କିସ୍ତିରେ 5,000 ଟଙ୍କା ଦେଉଥିଲେ, ସେହିପରି ଏ କିସ୍ତିରେ ମଧ୍ୟ ସରକାର ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ 5,000 ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିବେ। ଯେଉଁ ହିତାଧିକାରୀମାନେ ପୂର୍ବରୁ ଟଙ୍କା ପାଇନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ 2ଟି କିସ୍ତି ଅର୍ଥାତ୍ 10,000 ଟଙ୍କା ଦେଇପାରନ୍ତି ସରକାର। ତେବେ ଏହି ଟଙ୍କା କିଛି ଅଞ୍ଚଳରେ ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମେ ଯାଇପାରେ। ଏକାଥରକେ ସବୁ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଟଙ୍କା ମିଳିବ ନାହିଁ। କେଉଁ ଜିଲ୍ଲାକୁ ଜଲ୍ଦି ଟଙ୍କା ଯାଇପାରେ, କେଉଁ ଜିଲ୍ଲାର ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଟିକେ ବିଳମ୍ବରେ ଟଙ୍କା ଯାଇପାରେ। ଆପଣଙ୍କୁ ସରକାର ଯେଉଁ ଦିନ ଟଙ୍କା ଦେବେ ସେଇ ଦିନ ଆପଣଙ୍କ ଖାତାକୁ ଟଙ୍କା ଆସିବ, ସେମିତି କୌଣସି ବି କାର୍ଯ୍ୟଧାରା ନାହିଁ କି ଆପଣଙ୍କୁ ସେଇଦିନ ହିଁ ଟଙ୍କା ମିଳିବ। ହୁଏତ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ବ୍ୟାଙ୍କ ସମସ୍ୟା ପାଇଁ ହେଉ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ନେଟୱାର୍କ ସମସ୍ୟା ପାଇଁ ହେଉ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ନାଁ କିମ୍ବା ଜିଲ୍ଲା ହିସାବରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଟଙ୍କା ବିଳମ୍ବରେ ଆସିପାରେ, କାହିଁକିନା ସରକାର ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମେ ଏହି ଟଙ୍କା ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଖାତାକୁ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ଏଥିରେ କୌଣସି ବ୍ୟସ୍ତ ହେବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ କି ଆପଣଙ୍କ ଖାତାକୁ ସେଇଦିନ କାହିଁକି ଟଙ୍କା ଆସୁନି। ଆଜି ବି ଯେଉଁମାନଙ୍କ ଖାତାକୁ ଟଙ୍କା ଆସୁଛି, ଯଦି ଏକା ବେଳକେ ସେମାନଙ୍କ ଖାତାକୁ ଟଙ୍କା ଆସୁନି ତାହେଲେ ଧୈର୍ଯ୍ୟହରା ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ହୁଏତ ଆଜି ନ ଆସିଲେ କାଲି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଖାତାକୁ ଟଙ୍କା ଆସିପାରେ। ବେଳେବେଳେ ବ୍ୟାଙ୍କର ସମସ୍ୟା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଟଙ୍କାଟି ପେଣ୍ଡିଂ ହେଇକି ପଡ଼ିଯାଏ ବା ଟଙ୍କା ଆସିବାରେ ଟିକେ ବିଳମ୍ବ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଆପଣ କୌଣସି ପ୍ରକାରର ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ କିମ୍ବା ଧୈର୍ଯ୍ୟହରା ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ତେବେ ଏଇ ଟଙ୍କା କେଉଁମାନେ ପାଇବେ ସେ ବିଷୟରେ ଆମେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବା। ନା ଯେଉଁମାନଙ୍କର ଆବେଦନ ମଞ୍ଜୁର ହୋଇଛି
सेमानंको बैंक खाता आधार सह लिंक अछि, डीबीटी चालू अछि, पूर्वरु किस्ती पाइथिबा लाभार्थी, नुआ भाबरे योग्य तालिकारे ना आसिथिबा महिला माने एही टंका पाई परिबे। एथिसहित केउमाने टंका पाइबे नहीं से विषय आम कथा हेबा ना। जो मानकर फॉर्म रे त्रुटि अछि, बैंक खाता बंद अछि, आधार लिंक नहीं, वर्तमान सरकार बैंक सहित आधार लिंक को बाध्यतामूलक करछन। जदि आपनकर आधार लिंक बैंक सहित नाही ताहले आपनक खाता को टंका आसीबो ना। आपण योग्य होइतिले मध्य आपनक खाता को केबे भी टंका आसीबो नाही। तेणु आपण तुरंत बैंक खाता सहित आधार लिंक अछि कि नहीं ताकू जांच करंतु। आपनकर बैंक खाताटा एक्टिव अच्छी कि नहीं, सक्रिय अच्छी कि नहीं, से टंका लेन देन हो नहीं जांच करंतु। सेटा बंद हो जाइनी तो सेटा चेक करंतु। जो मानकर फॉर्म रे त्रुटि रही, अर्थात जो माने फॉर्म फिलअप बेले आवेदन बेले जो मानकर भूल तथ्य जो माने देइचंती किबा कोनोसी नार मिस्टेक हो किबा आधार रे कोनोसी मिस्टेक हो, जदि किछि भूल रही ताहले आपणक खाता को टंका आसी परिबो नाही। एथि सहित जो आपण मोबाइल नंबर देइचंती, जदि से मोबाइल नंबर रे कोनोसी कॉल आसुनी, मेसेज आसुनी किबा कोनोसी प्रकार रो ओटीपी समस्या मध्य रहउची ताहले मध्य आपण योग्य होइतिले मध्य आपण खाता को टंका आसीबो नाही। एथि सहित डॉक्यूमेंट जदि जांच संपूर्ण होई नाही, आपणकर जो आवेदन करछन जो डॉक्यूमेंट देइचंती जेतिकी डॉक्यूमेंट दबा कथा जदि सेतिकी डॉक्यूमेंट देइ नांती, किछि असंपूर्ण डॉक्यूमेंट देइचंती ताहले मध्य आपण खाता को टंका आसीबो नाही। एथि सहित जो माने नकली आवेदन करछंती सेमानकु मध्य एही योजना रे सरकार शामिल करिबे नै। जदि भी सेमानकर आवेदन सरकार हाथ लागताय ताहले मध्य सेटाकु से रिजेक्ट कर देबे बा खारज करिदेबे। तेबे एबे प्रश्न अछि जे टंका आसुनी आपण कोन करिवे। जदि आपण जने योग्य हिताधिकारी किंतु आपणको खाता को टंका आस नै, तेबे आपण एही 5टी काम तुरंत करंतु। प्रथमे आपण बैंक पासबुक को अपडेट करंतु, द्वितीय रे आधार लिंक चेक करंतु, तृतीय रे मोबाइल नंबर सठिक अछि कि नै ताहा जांच करंतु, ई-केवाईसी अपडेट होइछि कि नै ताहा देखंतु। एथिसहित निकटस्थ जनसेवा केन्द्र को जाई निजर आवेदन स्थिति जांच करंतु। जदि आपणको खाता को टंका आसुनी आपण एही 5टी दिग उपरे अत्यंत गुरुत्व दियंतु। तेबे दर्शक बंधु, सुभद्रा योजनार पंचम किस्ती टंका खूब शीघ्र आपणको खाता को आसी पारे। तेणु आपण आपणकर बैंक खाता हो, आधार हो, ई-केवाईसी सब किछि के चेक करि रखंतु, अपडेट रखंतु। वीडियोटी भलो लागले लाइक, कमेंट, शेयर करबा सहित चैनल को सब्सक्राइब करि पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस करंतु।